नाज़रीन, लालू रैंक में भी मज़दूरनि जे आलमी ॾियारे ते मज़दूर इतिहाद तरफ़ां शिकागो जे शहीदनि जी यादि में रैली कढी वई। उन जे मौक़े ते अॻवाननि आवाज़ टीवी जे रिपोर्टर तुफ़ैल मुगरी सां कहिड़ा वीचार वंडिया आहिनि, अचो त ॾिसूं। असां शिकागो जे शहीदनि खे भेटा पेश कयूं था। हर साल असां पहिरीं मई मल्हाईंदा ईंदा आहियूं। ॿीड़ी वर्कर्स यूनियन लालू रौंक जे तरफ़ां हर साल असां इहे मल्हाईंदा ईंदा आहियूं। मज़दूरनि जे लाइ, मज़दूरनि जे सां तमामु घणो ज़ुल्म थी रहियो आहे। असुल खां वठी हाणे हिन शिकागो खे तव्हां ॾिसो, उतां खां वठी अॼु ॾींहं ताईं केॾो टाइम साल गुज़रिया आहिनि, असांजे लाइ हक़ु नथो थिए। मज़दूर खे हक़ु नथो मिले वञे। मज़दूर खे पोइ वाक़ई वॾी आहे त 5 सै ते मज़दूर 6 सै ते छा कंदो? मज़दूर असां हर रोज़ु कमाईंदासीं, हर रोज़ु खाईंदासीं। इन करे जे न हड़ताल था कयूं त छा खाऊं। इन करे अॼु मज़दूर कम ते आया आहियूं त अॼु हिन महिल कमाईंदासीं, शाम सौदो वठंदासीं, न त न कमाईंदासीं काॾो खाईंदासीं। दुनिया जी जेका तारीख़ आहे या अॼु जेका दुनिया तरक़ी कई आहे उन में मज़दूर जो वॾो किरदारु आहे। ऐं उहो मज़दूर जेको अॼु खां 1884 में 1 मई ते जेका उन्हनि शहादतूं ॾिनियूं या जिन पंहिंजे हक़नि जे लाइ जिदोजहद कई, उन जे सले अॼु दुनिया जेका कुझु तरक़ी कई आहे मज़दूर जे करे कई आहे। पर अफ़सोस इहो आहे त अॼु उन मज़दूर खे, उन पोरियत खे उहो हक़ु नथो ॾिनो वञे। तव्हां ॾिसो त ज़मीन में जेको ज़मीन खेड़े थो हारी आहे, उनखे घर में पंहिंजे खाइण जे लाइ अटो कोन्हे। सिंध जे अंदरि या दुनिया जे अंदरि जेके मज़दूर आहिनि, जीअं मज़दूर रोड ठाहे थो पर उन में उनखे सहूलियत नथी मिले, गाॾियूं ठाहे थो पर उन ते हू घुमी नथो सघे, AC ठाहे थो पर उन में हू रही नथो सघे, बंगला ठाहींदो आहे पर उन में हू पंहिंजी फैमिली नथो रहाए सघे। उन हवाले सां जेके दुनिया जे अंदरि मज़दूरनि सां जेको ज़ुल्म थिए थो, असीं चऊं था त हिन दुनिया खे सिंगारणु, संवारणु ऐं जन्नत बणाईंदड़ सिर्फ़ु मज़दूर आहे। ऐं उन मज़दूर खे का बि बुनियादी सहूलियत नथी मिले। अॼु पाकिस्तान में बि जेका सो मज़दूर जी इहा हालति आहे जो 2 वेलनि जो जेको आहे अटो बि नथो वठी सघे ऐं उहो परेशान आहे। पाकिस्तान जा हाकिम हींअर ताईं पाकिस्तान जे मज़दूरनि लाइ कुझु कोन करे सघिया आहिनि। ऐं एतिरे क़दुरु जो असांजा मज़दूर, असां हेठे क्लास जा जेके माण्हू आहियूं, असां बुख ऐं बदाली जे वर चढ़ियल आहियूं।